प्रेजेंटेड बाय मार भोजपुरी फिल्मी दुनिया। हमरा के छोड़ी परदेसवा में गइला से जिया पर जाना प्यार तू सिखइला से जिया पर जाना प्यार तू सिखइला। हमरा के छोड़ी परदेसवा में गइला से जिया पर जाना प्यार तू सिखइला। नींद नहीं आवेला बड़ा सतावेला आवेला याद बात मीठी मीठी। अब कैसे दिनवा बीती ना भेजता रो चिट्ठी। अब कैसे दिनवा बीती ना भेजता रो चिट्ठी। ढेर दिन भइल बा से जिया पलड़ो अखिया के कजरा बाफी का परल अखिया के कजरा बाफी का परल। ढेर दिन भइल बा से जिया पलड़ो अखिया के कजरा बाफी का परल। तोहर याद याद आवे रोज हमरा के सतावे। तोहर याद याद आवे रोज हमरा के सतावे। भूल गइला दिन भर औरियो मिती। अब कैसे दिनवा बीती ना भेजता रो चिट्ठी। अब कैसे दिनवा बीती ना भेजता रो चिट्ठी। परदेसवा में गइला डीजे रंजन बिस्फी ना प्यार तू सिखइला। भइला निर्दया मजनू दीवाना तारा बिन कुछ ना लागे सुहाना। तारा बिन कुछ ना लागे सुहाना। भइला निर्दया मजनू दीवाना तारा बिन कुछ ना लागे सुहाना। प्रकाश राज साजन रोता अपन आंगन। प्रकाश राज साजन रोता अपन आंगन। कोनवा पर बात कके दे जाता दी कि अब कैसे दिनवा बीती ना भेजता रो चिट्ठी। अब कैसे दिनवा बीती ना भेजता रो चिट्ठी। मिक्स बाय एसबीएफडी रिकॉर्डिंग स्टूडियो नेपाल।